40-40 लाख रुपया के मुआवजा देवावत हो, मोला बहुत लाज लागथे। मुआवजा देवाए बर ये संगठन नहीं बने। मोर लइका मन मरत जाए, मैं मुआवजा देवा करके राजनीति करंव, लाश में राजनीति करे के संस्कार छत्तीसगढ़िया मन में नहीं है। सामाजिक परिवर्तन के गति बहुत धीमा होथे, धीरे धीरे होथे। अउ हमन ला पूरा भरोसा है, हमर छत्तीसगढ़िया मन परिवर्तित होही। छत्तीसगढ़ क्रांति सेना के जो अध्यक्ष है अमित बघेल जी हमारे साथ जुड़ चुके हैं। जय जोहार भैया। तो आज के जो ये भव्य रैली जो निकाले गए, एकर कैसे तरह से आप मन तैयारी करे हो, कैसे तरह से सातवां साल है आप मन के, ओकर लिए का बोलना चाहते? ये मन ला अपन तिहार माने बर तैयारी करे जरूरत नहीं पड़े। मन से तैयार होगे तहन होगे तैयारी। नांगर बखर घर में है, हमर भाई बहिनी मन संग में है, बहुत तैयारी की जरूरत नहीं है। प्रकृति देव ला पूजा करना है, रुख राई ला पूजा करना है, नांगर बखर ला पूजा करना है, ओकर बाद बहुत ज्यादा तैयारी जरूरत नहीं है। एक ही खून में हमर बहिनी मन, हमर महतारी मन बनाथे, बहुत ज्यादा तैयारी की जरूरत नहीं है, बस मन से तैयार होना है। और तिहार में तो छत्तीसगढ़िया मन साथ साथ में मनाते हैं, मैं बहुत ज्यादा तैयारी नहीं करता। एक अकेला राज्य है जो ना पूरा प्रकृति के मतलब पूजा करथे, ये छत्तीसगढ़। वैसे तो पूरा भारत देश में प्रकृति पूजा होना चाहिए, लेकिन प्रकृति पूजा के नाम में एक ठन रुख धर के माँ के नाम एक पेड़ के जो नौटंकी होवत हे, येला रोके जाए और हर जगह पेड़ लगाए जाए। एक दूसरा, सरकार के द्वारा जो हल्के और सरलग काटे जाथे, और 2 तारीख के भैया भी 2 तारीख के 2 अगस्त वहाँ तो सुनवाई रखे। मैं आपके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के प्रकृति प्रेमी छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला आह्वान करना चाहता हूँ कि 18-11 नेवता है, विरोध प्रदर्शन करे बर, जंगल ला काटे के विरोध बर, कोयला ला तोड़े के विरोध बर, खदान बनाए के विरोध बर, वहाँ हल्के में और हमारे प्रकृति के रक्षा करा। अभी जैसे टाइप के हमन देखत हन, जो हसदेव जंगल है, ओला बहुत मात्रा में काट के ओला खनन करे जात हे, ओकर लिए आप मन के का कोशिश? एकर बर भूपेश सरकार, कांग्रेस के सरकार में 6 महीना जेल में रहे हो। अब देखा ये सरकार कब तक दिन में जेल घुसथे, लेकिन हमर हसदेव के जंगल ला हम वापस ले गए, एकर बर हमन ला मरे पड़ही तो मरबे, और मारल पड़ही तो मारबो, लेकिन जंगल खत्म नहीं। ओमे काकर जो है सबसे बड़े हाथ है जो ये काम करत है, और उसके ना विरोध प्रदर्शन के बाद भी उससे कोई एक्शन नहीं ले जा। और राष्ट्रीय राजनीतिक दल में हाथ रखे है, एक झन पद में से तो दूसर, हम देख बताए के विरोध करत है। भाजपा रही तो कांग्रेस, कांग्रेस रही तो भाजपा, एकर मन के नौटंकी छत्तीसगढ़िया मन देखत है और समझत है। अरे, किलाब के सिक्का ज्यादा दिन तक नहीं चला है। अरे, बहुत जल्दी नेस्तनाबूद होने वाला है। छत्तीसगढ़ से दोनों राजनीतिक दल और क्षेत्रीय राजनीतिक दल ला अब छत्तीसगढ़िया मन मया करही, आशीर्वाद दी और छत्तीसगढ़िया लाड़ी सरकार बनाही। छत्तीसगढ़िया लाड़ी। एकर से पहली विधानसभा में छत्तीसगढ़ क्रांति सेना अपन जो किस्मत आजमाए रहिस हे, ओकर बाद छत्तीसगढ़ क्रांति सेना के अगला कदम का? बाहर छत्तीसगढ़ पार्टी बहुत दबदबा के साथ में चुनाव के मैदान में उतरे रहिस हे। वोट भले नहीं मिलिस होही, जेन दिखत हे, लेकिन हर भर के मया छत्तीसगढ़िया भाई बहनी मन के मिले हे और हमर बर अच्छा पर्याप्त हे। अरे मोला एक चीज बताओ जी, 15 दिन पहले रजिस्ट्रेशन मिलत हे और ये छत्तीसगढ़ में हमर पोजीशन तीसरा नंबर में हे। तब आज जब छत्तीसगढ़ के भाई बहनी मन हमला 3 में बैठारे हे, तो पक्का आने वाला समय में 1 में जरूर बैठारही, ये मोला उम्मीद। तो हमन पूरा उम्मीद कर सकथन कि अगला जो विधानसभा चुनाव आही, ओमे हमर जो क्रांति सेना है, पूरा बहुमत के तौर पे अपन विजय हासिल करही। मैं भविष्य वक्ता नो हूँ, मोला छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ऊपर, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ऊपर, ओकर मन के आशीर्वाद बर मैं पूरा आश्वस्त हूँ कि आने वाला समय में ओमन जेन ला आशीर्वाद दिही, तेन ह यहाँ सत्ता काबिज करही, लेकिन हमन ला उद्योगपति मन ला आगू बढ़ाए बर सत्ता में नहीं आना है। बेरोजगार संगवारी मन ला, नौजवान संगवारी मन के रोजगार बर, हमर शिक्षा बर, हमर स्वास्थ्य बर, हमर संस्कृति और प्रकृति बर ये छत्तीसगढ़ के बागडोर छत्तीसगढ़ियावादी भाई बहिनी मन के हाथ में देना चाहथन। अभी जो है भाजपा सरकार, कांग्रेस सरकार के जाए के बाद भाजपा सरकार के भी 6 महीना पूरा हो चुके हैं, तो वो 6 महीना पूरा होए में कि भाजपा सरकार और कांग्रेस सरकार में जो काम रहिस हे, वो कैसे टाइप के हुआ? काय बदले? काय बदले हे? आज भी छत्तीसगढ़िया मन आंदोलन करत हे, अपन रोजगार ला लेकर के, अपन नौकरी पानी लेकर के, अपन व्यापार ला लेकर के। रोज उद्योग मन में एक लइका मरत हे छत्तीसगढ़िया, लेकिन ओकर बर ना विपक्ष बोलने वाला है, ना बैठे सरकार के नुमाइंदा मन बोलने वाला है। बोलथे कोन? छत्तीसगढ़िया क्रांति सेना के गोहराए बर आम छत्तीसगढ़िया मन आवत हे, 40-40 लाख रुपया के मुआवजा देवावत हे। मोला बहुत लाज लागथे। मुआवजा देवाए बर ये संगठन नहीं बने, मोर लइका मन मरत जाए, मैं मुआवजा देवा करके राजनीति करंव, लाश में राजनीति करे के संस्कार छत्तीसगढ़िया मन में नहीं है। ये मौत रुकना चाहिए। ये औद्योगिक हत्या जो सरलग होवत हे, तेन रुकना चाहिए। का ये वर्तमान के सरकार के आंखी दिखत नहीं है कि छत्तीसगढ़िया मन के का दुर्गति है, का होवत हे छत्तीसगढ़ में, कैसे जियत हे छत्तीसगढ़िया मन? आज भी एक एक चीज के भाव बढ़े हुए हे और छत्तीसगढ़िया मन ह कलेचुप हे। एकर मतलब ये नहीं है कि छत्तीसगढ़िया मन कोंदा हे, वो मन ह अंदरे अंदर सुलगत हे। और जेन दिन फूटही, तब बड़े एटम बम फूटही, तेन दिन समझ में आही दोनों राष्ट्रीय राजनीतिक दल मन ला कि छत्तीसगढ़िया मन अब अपन हक और अधिकार बर रोड में आए बर सीख गए हे, लड़े बर सीख गए हे, अपन संस्कृति और प्रकृति ल बचाए बर सीख गए हे। आप जैसे मुआवजा के बात करे हो, जैसे बेलतरा में जो कांड होय रहिस हे, बम ब्लास्ट के कांड होय रहिस हे, ओमे जो मुआवजा के बात छत्तीसगढ़ी क्रांति सेना जेकर लिए लड़े रहिस हे, वो मुआवजा ह का वो हर कोई ला मिल चुके हे का हे, इसीलिए थोड़ा सा क्लियर कर देते। आगू में चेक ला दे हे गा, और चेक ला भुलवा डरे हे, और वो दे उहाँ ला ये जो भाई हे, एकर परिवार के एक भाई खतम होय हे, सब ला चेक हमर आँखी के आगू हम चेक देवाए हन, और भुंजवा बर के हम जा करके तुरते बैंक में भुंजवाओ, हम देरी जो नहीं करी, तब तुरते डहर छत्तीसगढ़ के जो जनता ह अपन क्रांति सेना ला सपोर्ट नहीं करे, ओकर लिए का बोल? मन से सब सपोर्ट करथे, थोड़ा मन में मन से सपोर्ट डर हे, और डर ह धीरे धीरे जाही। हमू मन ला जेल जाए के बता बोला हे, तो हमरो निमवा मांगे। आज हमन ला जेल भेजे बर सरकार के निमवा मांगत। तो ये परिवर्तन आए हे। देखो, सामाजिक परिवर्तन के गति बहुत धीमा होथे, धीरे धीरे होथे। और हमन ला पूरा भरोसा हे, हमर छत्तीसगढ़िया मन परिवर्तित होही। और देखा जाला, आज के जो कार्यक्रम हे, तेला देखा, सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार छत्तीसगढ़ पार्टी के मन नहीं, बल्कि समूचा अन्य अन्य छत्तीसगढ़िया समाज के भाई बहिनी मन, इंजीनियर, डॉक्टर, पत्रकार, जतका भी हे, जेन मन ला अपन प्रकृति और संस्कृति से प्रेम हे, मोहब्बत हे, सबके सब आज ये कार्यक्रम में आए हे। तो मोर से आखिरी आपसे एक सवाल रहिस हे भैया कि जेन समय आप हा जेल से बाहर आए रहे हो, वो समय एक बहुत ही बड़े बात होय रहिस हे, भगवा ढिला गे। आप भी सुने होंगे बात ला, भगवा ढिला गे, भगवा ढिला गे। त ये भगवा आगे भी ढिलाए रही कि एकर लिए आप कैसे टाइप के बात ला क्लियर करू, ओला मैं जानना चाहत हूँ। जेल जाए बर और नहीं जाए बर, ये मोर हाथ में नहीं है। हाँ, हाँ। मैं और मोर संगठन पूरा कृत संकल्पित हन, किरिया खा के निकले हन। कोनो मेर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के संग में अन्याय होही, ओकर खिलाफ में मुखर होकर के आवाज बुलंद करबो। एकर बर जेल जाए ल परही, त जेल जाबो। कौन सा जेल पाकिस्तान और चीन में हे जी? छत्तीसगढ़ के भुइयां में। और हमर पुरखा मन के बनाए जेल हे। स्वतंत्रता संग्राम में हमर बबा मन जेल गए, छत्तीसगढ़ महतारी बर हमन जेल जाथन, तो जेल जाना बहुत बड़े चीज नो हे। जेल जात रहिबो और छत्तीसगढ़ महतारी के वैभव बढ़ावत रहिबो, ये हमर किरिया, ये हमर के संकल्प। जय जोहार, जोहार, जोहार छत्तीसगढ़। तो ठीक है, ये सब रहिस हे यहाँ के जो अध्यक्ष हे, मेन अध्यक्ष छत्तीसगढ़ के, ओकर से हमन अभी बात करे हन, ओमन हमन ला बताइस हे कि कैसे कैसे टाइप के यहाँ छत्तीसगढ़ में राजनीति करे जात हे और का का ओमन कोशिश करत हे छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए में। तो ये वीडियो अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो ये वीडियो ला आप मन जरूर शेयर करू और लाइक करू, और जो छत्तीसगढ़ क्रांति सेना के सोच हे ओला छत्तीसगढ़ में पूरा बढ़ाए के कोशिश करो, ताकि आगे जो छत्तीसगढ़ के और लोगन हे वो जुड़ सके छत्तीसगढ़ क्रांति सेना के साथ और ओकर मन के मनोबल ला बढ़ा सके। तो अउ आप मन ला इसने सब वीडियो हमन लेके आते रहिबो। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगे तो लाइक करो, सब्सक्राइब करो हमर चैनल ला। जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।